बोल ना भैया। एक ठन बात हे जी। का बात हे जी? मोला समझ में नहीं आत रे भाई। अइसन कोन सा बात हे? अरे दादा, हर समय, हर समय मैं चुनाव लड़थों, लड़थों कि नहीं लड़ों? लड़त हस, जानत हस। काकरो बर कोई चीज के कमी रहिथे का? नहीं। का गांव-गांव में जाके मैं हा जो खर्चा पानी लगथे नहीं करूँ का? लेकिन साले ला मैं जे समय पे चुनाव लड़थों, आज बीसों साल हो गए मोला चुनाव लड़त लड़त, मोर उमर ह अधिया गे हे, डोकरा हो गए हूँ, लेकिन मैं हार कैसे जाथों, समझ में नहीं आय। हार जीत तो बड़े भैया, आय होना होना हे। हार जीत एकर सेती होथे, ज्यादा वोट पाही तेन जीत जाथे जी। अब जेन वोटे नहीं पाही तेन त कतको खवा पिया, वो हारबेच करही। मोर में कुछ कमी हे का? कमी नहीं हे। आय? अरे सामने वाले खर्चा करथे तेकर 10 गुना मैं खर्चा करथों, लेकिन साले ला एक बार नहीं जीते हों। आय 20-20 एकड़ के प्लाट ह बेचा गे, आय लखपति करोड़पति रहे हों, अब भिखारी हो गए हों।